यलया चन्द्रसूर्य पुस्तकालय व सरासु साहित्यया मंकाः ग्वसालय् चिबाखं वाचन ज्याझ्वः जूगु दु। शनिबाः जूगु ज्याझ्वलय् नेपाल भाषाय् थीथी 21 म्ह बाखं च्वमितय्सं थःथःगु बाखं वाचन यानादीगु खः। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया दुजः प्रेम महर्जन, प्रदेश सभाया दुजः रामकृष्ण चित्रकार, उपप्राध्यापक राजित बहादुर श्रेष्ठ लगायतं थःथःगु नुगः खँ तयादीगु खःसा ज्याझ्वलय् राजु महर्जनया सफू महाशोक काव्यया पितब्वज्या जूगु खः। मां, न्हिलय् यःम्ह मां। मांयात तसकं न्हिलय् यः। छेँजःपिनिगु बांलाःगु न्यने यः। मांयात तसकं न्हिलय् यः। छेँजःपिनिगु बांलाःगु न्यने यः। काय् म्ह्याय् छय्‌पिं बांलाःगु स्वये यः। अले झीत न्हिकाः थः नं न्हिलय् यः। मांयात तसकं न्हिलय् यः। न्हिलय् यःम्ह मां तसकं। ज्या बांलानाच्वंगु धाल कि न्हिलय् यः। तःकेहेँपिं वइ धाल कि न्हिलय् यः। ज्या बांलानाच्वंगु धाल कि न्हिलय् यः। तःकेहेँपिं वइ धाल कि न्हिलय् यः। दाइनं नं पियावन कि न्हिलय् यः। अले च्या जक त्वंकूसां न्हिलय् यः। न्हिलय् यःम्ह मां। अथे च्वमि राजु महर्जनं थःगु सफूयात कयाः नुगः खँ तयादीगु खः। थ्व जिमिगु साहित्य सरासुपाखें चाहिँ स्वक्वःगु ज्याझ्वलय् जि मदुम्ह मांया स्मरणय् चाहिँ तयार यानागु थ्व शोक काव्य चाहिँ पिकाये धयाः चाहिँ तसकं लय्ताः वः। थ्व शोक काव्य विषयलय् धायेबलय् चाहिँ मेमेगु बुक च्वइबलय् चाहिँ जितः बांलाक चाहिँ एकदम जि ध्यान तयाः चाहिँ च्वये फु धकाः धाःसा थुके चाहिँ च्वइबलय् चाहिँ तसकं थाकुल जितः। ताकि थ्व च्वयेत चाहिँ स्वनिगलय् चाहिँ झी चाहिँ मिखा चाहिँ ख्वबि जाय्‌क वइगु, मतलब चाहिँ ल्हाः चले जुइगु, अयो चाहिँ जुयाः चाहिँ यक्व थाकुक च्वइगु खः थ्व चाहिँ। मतलब अय्‌जूगुलिं थुके यक्व चाहिँ जिं चिनाखँ चाहिँ तये मफुत थुके। समय अयो पति जुल थुके चाहिँ यक्व चिनाखँ चाहिँ तये मफुत।